बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम वेलकम टू करियर कार्नर ऑनलाइन एकेडमी इंग्लिश में पाण कंडीशनल सेंटेंसेस पढ़ी रहा हूँ अॼु पाण पढ़ंदासीं सेकंड कंडीशन ऑफ सेंटेंसेस ठीक है सेकंड कंडीशन छा आहे जी पाण फर्स्ट कंडीशन में पढ़ियासीं त जुमिले जा जेके आहिनि हिकिड़े जुमिले जा जेके ॿ पार्ट्स हूंदा आहिनि उन में ॿ क्लाज़िस हूंदियूं आहिनि हिकिड़ी क्लास हूंदी आहे जंहिंखे पाण इफ क्लास चवंदा आहियूं ठीकु आहे या डिपेंडेंट क्लास चवंदा आहियूं या सबऑर्डिनेट क्लास चवंदा आहियूं ऐं ॿी क्लास जेका आहे हुनखे पाण प्रिंसिपल क्लास चवंदा आहियूं मेन क्लास चवंदा आहियूं या रिज़ल्ट क्लास चवंदा आहियूं ठीकु त उन में फर्स्ट कंडीशन में छा हुयो त पहिरियों जेको हिसो हुयो जुमिले जो उन में पाण रखूं पिया इफ क्लास ऐं उन में पाण जेको टेंस इस्तेमालु कयूं पिया उहो इस्तेमालु कयूं पिया प्रेज़ेंट सिंपल टेंस या इंडेफिनिट टेंस ऐं जेका सेकंड जेको पार्ट हुयो जेका सेकंड क्लास हुई उन में पाण रिज़ल्ट क्लास उन में पाण सेंटेंस इस्तेमालु टेंस इस्तेमालु कयूं पिया फ्यूचर इंडेफिनिट टेंस या फ्यूचर सिंपल टेंस अचो त सेकंड कंडीशन हिन में थोरी कहाणी थोरी लिटिल बिट मुख़्तलिफ़ आहे कीअं हिन जी स्ट्रक्चर खे यादि रखो ऐं लिखी छॾियो पाण वटि हिन जी स्ट्रक्चर कुझु ईअं आहे त इफ़ यानी कि जेका पहिरों क्लास हूंदी उहा हूंदी इफ़ क्लास जेका हूंदी उनमें इफ़ प्लस पास्ट सिंपल टेंस जो को बि जुमिलो या पास्ट इंडेफिनेट जो को बि जुमिलो पास्ट इंडेफिनेट छा हूंदो आहे आई केम टू योर हाउस CAME यानी कि सेकंड जेको आहे फॉर्म वर्ब जो ठीकु आहे आई रोट दिस लेटर छो त सेकंड फॉर्म हुयोसीं त पाण छा थी वियो ऑटोमेटिकली पास्ट सिंपल थी वियो आई वेंट टू द स्टोर वेंट गो त फर्स्ट फॉर्म हुजे आई गो टू स्टोर त ज़ाहिर सी ॻाल्हि आहे प्रेज़ेंट सिंपल आई वेंट टू द स्टोर सेकंड जेको आहे उहो कंडीशन लॻी सेकंड जेको आहे उहो फॉर्म लॻो वर्ब जो त उहो छा थी वियो पास्ट सिंपल थी वियो त ईअं ई पास्ट सिंपल जा सेंटेंस हूंदा आहिनि पाण लिखंदा आहियूं पाण पढ़ंदा आहियूं ठीकु आहे त हाणे इफ हणणी आहे पास्ट सिंपल जो को बि सेंटेंस हणणो आहे उन खां बाद में कमा उन खां बाद में जेको कंडीशन आहे यानी कि जेका सूरत आहे उहा ईअं आहे सब्जेक्ट एसपोले तो सब्जेक्ट कीअं आहे सब्जेक्ट आहे यू सब्जेक्ट आहे को बि जेको आहे नालो खणूं था फॉर एग्ज़ाम्पल फरहान खणूं था अमजद खणूं था रवि खणूं था इहो नालो सब्जेक्ट आहे तव्हां ख़बर आहे तव्हांखे ॿुधाए चुका उन खां बाद में वुड त ख़बर मां तव्हांखे थोरो टाइम अॻु में ॿुधायो वुड जो जेको मॉडल वर्ब जो यूज़ आहे जेको ठीकु आहे या त वुड इस्तेमालु कयो ज़ाहिर सी ॻाल्हि आहे जहिड़ी कंडीशन हूंदी तव्हांखे इस्तेमालु करिणो पवंदो यानी कि या त वुड हणो या कुड हणो या माइट हणो तव्हां हिन में को बि हणी सघो था वुड बि हणी सघो था कुड बि हणी सघो था माइट बि हणी सघो था डज़ंट मैटर ठीकु उन खां बाद में फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब छा टू राइट वर्ब आहे न गो वर्ब आहे न ठीकु आहे ईअं ई माना वर्ब थींदा आहिनि ऑफर वर्ब आहे न कमु वर्ब आहे गो वर्ब आहे को बि वर्ब हुजे फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब फर्स्ट फॉर्म में छा मुराद आहे ज़ाहिर थी ॻाल्हि आहे को बि वर्ब हूंदो आहे हूअं त वर्ब जूं काफ़ी सारी 6 फॉर्म्स हूंदियूं आहिनि कहिड़ी हिकिड़ी हूंदी आहे जेका आहे रूट फॉर्म उन खां बाद में हूंदी आहे इन्फिनेटिव जेका इन्फिनेटिव हणी करे हणंदा आहियूं पोइ प्रेज़ेंट थींदी आहे पोइ पास्ट थींदी आहे पोइ पास्ट पार्टिसिपल थींदी आहे प्रेज़ेंट पार्टिसिपल थींदी आहे पर अमूमन 3 फॉर्म्स यानी कि 4 फॉर्म्स सम्झायूं वेंदियूं आहिनि फर्स्ट फॉर्म सेकंड फॉर्म थर्ड फॉर्म फोर्थ फॉर्म फर्स्ट फॉर्म में छा मुराद आहे प्रेज़ेंट वारी फॉर्म गो आहे न गो त इहो गो फर्स्ट फॉर्म आहे गोज़ बि फर्स्ट फॉर्म आहे ठीकु आहे न कम्स ॿई फर्स्ट फॉर्म में अचनि था ठीकु आहे राइट या राइट्स फर्स्ट फॉर्म में अचनि था ठीकु आहे इहे शयूं हूंदियूं आहिनि रीड रीड्स ॿई शयूं फर्स्ट फॉर्म में अचनि थियूं वर्ब जी फर्स्ट फॉर्म प्लस ऑब्जेक्ट इहा स्ट्रक्चर आहे ठीकु आहे छाजी सेकंड कंडीशन जी हाणे हिन स्ट्रक्चर ते कुझु जुमिलो ठाहियूं था त जीअं ॻाल्हियूं अञा बि वाज़े थी वञनि फॉर एग्ज़ाम्पल इफ़ त हिते इफ़ ई से पाण अची वियो उन खां बाद में छा पास्ट सिंपल जो सेंटेंस हाणे पास्ट सिंपल जो को बि सेंटेंस इफ आई वेंट टू कराची इफ आई वेंट टू कराची इहो इफ फॉर्म जो सेंटेंस इफ आई वेंट टू कराची पुॼी पियासीं अॻिते हलूं था सब्जेक्ट छा आहे हिते आई आहे मटाए सघो था पर आई बि हणी सघो था हिते आई अची वियो अची वियो उन खां बाद में या त वुड हणो या त कुड हणो या त माइट हणो मां हिते वुड हणां थो तव्हां कुड बि हणी सघो था आई वुड हिते मां कुड बि हणी सघां थो हिते मां माइट बि हणी सघां थो मुंहिंजी मर्ज़ी आहे मां वुड आयो आई वुड उन खां बाद में फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब फर्स्ट फॉर्म छा आई वुड बाय
a gift for you, a gift for you। बाक़ी त सिंपल थी वेंदो सेंटेंस, ठीकु आहे। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु कहिड़ी ॻाल्हि यादि रखणी आहे, ही वेंट जेको आयो ऐं हिते जेको वुड आयो, माने हिते पास्ट सिंपल हूंदो त हिते छा ईंदो, वुड ईंदो या कुड ईंदो, ऐं हिते फर्स्ट फॉर्म ईंदी वर्ब जी, ठीकु आहे। बाय या बॉट न थींदो, गो हूंदो त गो ई थींदो, जेको आहे वेंट न वेंदो हलियो, ठीकु आहे। फर्स्ट फॉर्म लॻंदी, वुड लॻंदो फर्स्ट फॉर्म, माना फर्स्ट फॉर्म लॻी पई, पोइ में फर्स्ट फॉर्म हुई, हिते फर्स्ट फॉर्म लॻंदी, पर हिते वुड लॻंदो या कुड लॻंदो या माइट लॻंदो, तव्हांजी मर्ज़ी आहे। हिकिड़ो ॿियो सेंटेंस ॾिसो, हाणे सेकंड कंडीशन थी, हिकिड़ो ॿियो सेंटेंस ॾिसो, फॉर एग्जांपल इफ सेम सेंटेंस खे पाण अगरि जेको पोइ इस्तेमालु कया था वठां, इफ यू केम टू मी, अगरि तूं मां वटि अचे हा, कामा माना छा जी ॻाल्हि आहे, पास्ट जी ॻाल्हि आहे, केम टू मी फॉर एग्जांपल, ऐं अॻिते छा थींदो, आई, हाणे वुड खे पाण कुड करे सघूं था, कुड, आई कुड, इफ यू केम टू मी आई कुड, ठीकु आहे। आई कुड छा, ब्रिंग अ बुक फॉर यू, बुक फॉर यू, या आई कुड टीच यू, को बि तव्हां हणी सघो था, हिते कुड अची वियो ऐं बाक़ी हर शइ साॻी वेंदी, आई वुड कुड, ठीकु आहे। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु तव्हांखे छा यादि रखिणो आहे, जेका सेकंड कंडीशन हूंदी आहे, अगरि हिते पास्ट सिंपल आहे त पोइ त या त कुड हूंदो या त वुड हूंदो या त माइट हूंदो। हिकिड़ो सेंटेंस माइट में बि ॾिसूं था, पोइ हुन खां अॻिते हलूं था। फॉर एग्जांपल मां तव्हांखे चवां, इफ माई फ्रेंड केम टू मी या केम टू माई हाउस, केम टू माई हाउस, ठीक, आई might offer him a cup of tea, simple। came थी वियो, if हुते हुयो न पहिरियों जेको पाण लिखियो हो, if my friend comes to me, comes to my house, ठीकु आहे, I will offer him a cup of tea, हिते छा थियो, came थी वियो, जेको came थियो त हिते छा थियो, वरी might थी वियो, बसि बाक़ी हर शइ साई लॻी। कम छा थी वियो, came थी वियो, हिते will हुयो त छा थी वियो, might थी वियो, बसि बाक़ी हर शइ साॻी ई आहे। त हिन में का बि फारसी कोन्हे का बि ॾुखी ॻाल्हि कोन्हे का, सफ़ा सिंपल आहे। हिकिड़ो ॿियो सेंटेंस ॾिसो, सीधी करे तव्हांजी शयूं जेके अञा वधीक वाज़े थी वञनि, उन खां बाद में पाण अगली कंडीशन ते हलंदासीं। हाणे फॉर एग्जांपल को बि सेंटेंस लिखूं था, इफ, हाणे हे सम्झण जी ॻाल्हि जो आहे, मां थोरो सेंटेंस थोरो ॾुखियो लिखां थो, इफ आई वर अ डॉक्टर, if I were a doctor, I would help the poor। हाणे तव्हां चवंदो त हे कीअं, हिन में त वर अची वियो, हाणे वर ईअं वाज़ आहे, उहो त ज़ाहिर आहे पास्ट कंटिन्यूअस जा जेके आहिनि उहे हेल्पिंग वर्ब्स आहिनि, त हिते जुमिलो ग़लति आहे, हीउ जुमिलो बिल्कुलु सही आहे, ऐं ही पास्ट जेको आहे सिंपल जो ई सेंटेंस आहे। कीअं ॾिसो, हाणे तव्हां इहो त ॿुधो आहे न, आई एम अ डॉक्टर, आई एम अ डॉक्टर, हाणे इहो कहिड़ो सेंटेंस आहे, कहिड़ो जेको आहे उहो सही जेको चवां मां तव्हांखे कंहिं ॿिए ॿिए खणी अचां, अगरि ही सेंटेंस आहे आई एम अ डॉक्टर, मां हिकु डॉक्टर आहियां, त ही एम त तव्हां ख़बर आहे प्रेज़ेंट जेको आहे उहो कंटिन्यूस टेंस जो जेको आहे उहो हेल्पिंग वर्ब आहे, त पोइ हे कहिड़ी जेको आहे टू बी जेको आहे वर्ब्स ॿुधाइनि, टू बी वर्ब्स, टू बी वर्ब्स उहो छा हूंदा आहिनि ख़बर आहे। हाणे ॾिसो, आई एम अ डॉक्टर आहे, मां डॉक्टर आहियां, यानी कि इहो प्रेज़ेंट सिंपल जो सेंटेंस आहे, प्रेज़ेंट इंडेफिनेट जो सेंटेंस आहे, छो त हिते एम आहे न, इहो एज़ अ मेन वर्ब तौरु इस्तेमालु थियल आहे, मेन वर्ब, ठीकु आहे, मेन वर्ब,
not an helping verb, not a helping verb or an auxiliary verb, but as a main verb. यानी कि हिते सिर्फ़ माना एम जी माना छा आहे, माना आहियां। ठीकु आहे, त हाणे हे जेको वर्ब आहे उहो फॉर एग्ज़ाम्पल मां तव्हांखे ॿुधायां त किथां शुरू थियो आहे। इहो शुरू थिए थो हितां, छा तां बी तां, छा तां बी तां। बी हिकिड़ो वर्ब आहे, बी छा आहे, हिकिड़ो वर्ब आहे। ठीकु आहे, इन जो जेको इन्फिनिटिव फॉर्म आहे उहो आहे टू बी, टू बी। ठीकु, हिन जेका हाणे तव्हांखे मां ॿुधायां थो त कहिड़ा कहिड़ा थींदा आहिनि। पहिरियों जेको माना हाणे मां तव्हांखे लिखां फॉर्म्स ऑफ वर्ब, छा फॉर्म्स ऑफ वर्ब, हिकिड़ो नओं टॉपिक थी वियो। ख़ैर सम्झायां थो फॉर्म्स ऑफ वर्ब। पहिरीं फॉर्म थींदी आहे रूट फॉर्म, छा रूट फॉर्म। कंहिं बि वर्ब जी रूट फॉर्म थींदी आहे। पोइ थींदी आहे इन्फिनिटिव फॉर्म, इन्फिनिटिव फॉर्म थींदी आहे। ठीकु आहे, उन खां बाद में प्रेज़ेंट फॉर्म थींदी आहे, प्रेज़ेंट, पी फॉर प्रेज़ेंट, ठीकु आहे, एफ फॉर फॉर्म, प्रेज़ेंट फॉर्म थींदी आहे। ठीकु, उन खां बाद में जेका थींदी आहे उहा थींदी आहे पास्ट। ठीकु आहे, प्रेज़ेंट खां बाद में पास्ट, पोइ पास्ट पार्टिसिपल ऐं प्रेज़ेंट पार्टिसिपल। हिकिड़े में मुराद प्रेज़ेंट पास्ट अथव, हिकिड़े में मुराद प्रेज़ेंट अथव। तव्हां ॾिसी वठिजो। हाणे हिन शइ में तव्हां कंहिं बि वर्ब खे विरायो। ठीकु आहे, इन्फिनिटिव फॉर्म थी वियो, हिकिड़ी आहे प्रेज़ेंट, पास्ट। ठीकु आहे, घणा थी विया, 1 2 3 4 5 6। हाणे तव्हां ॿुधायो था फॉर एग्ज़ाम्पल गो आहे न, गो हीअ रूट फॉर्म आहे। हिन वर्ब गो जो रूट वर्ब आहे। ठीकु आहे, हिन जो इन्फिनिटिव छा थींदो, टू गो, टू गो। ठीकु आहे, इन जो जेको आहे प्रेज़ेंट छा थींदो, गो ऐं गोज़ थींदो आहे न, गोज़ इस्तेमालु कंदा आहियूं। शी गोज़ टू हर हाउस, शी गोज़ टू द लाइब्रेरी। ऐं गो छा, ही गोज़ टू द लाइब्रेरी। पर अगरि थींदो आहे दे गो इट, ठीकु आहे, दे जे लाइ छा थींदो आहे, गो थींदो आहे। या ॿ हुजनि, ही एंड शी, त गो थींदो। पास छा थींदो हिन जो, गो जो छा थींदो आहे ख़बर आहे, गो जो वेंट थींदो आहे, गो जो वेंट थींदो आहे। उन खां प्रेज़ेंट पार्टिसिपल छा थींदो आहे हिन जो, वेंट, गो वेंट एंड गान, GONE गान। ठीकु आहे, ऐं प्रेज़ेंट पार्टिसिपल गोइंग, GOING। हिन मां छहनि जेको फॉर्म्स जी ॻाल्हि कयां पियो, फर्स्ट सेकंड थर्ड 4 5 6। ठीकु आहे, त हाणे कंहिं बि वर्ब खे तव्हां हिन 6 फॉर्म्स में विराए सघो था। को बि वर्ब हुजे, ठीकु आहे, जेको सिंपल मेन वर्ब्स हूंदा आहिनि उन्हनि खे पाण हिन में हणी सघूं था। हाणे टू बी बि हिकिड़ो वर्ब आहे, मेन वर्ब आहे। अगरि हाणे बी उनजो छा आहे, रूट फॉर्म आहे, बी माना हुजणु, थियणु। ठीकु आहे न, तव्हां अक्सर ॿुधो अथव न, आई हैव बीन देयर, आई हैव बीन देयर, मां हुन ते वरितो हुयुसि या वियो हुयुसि या हुते मौजूदु हुयुसि। ठीकु आहे, त उहो कीअं आई हैव बीन देयर चवंदा पाण। हिते ॾिसो, सम्झो, तव्हां सम्झण जी कोशिशि कयो। बी हिकिड़ो वर्ब आहे, रूट वर्ब आहे, रूट फॉर्म आहे कंहिं वर्ब जी। इन जो इन्फिनिटिव फॉर्म आहे टू बी। आई लव टू बी देयर, आई लव टू बी देयर वेयर यू आर, माना तूं जिते आहे मां हुते रहणु पसंदि कंदुमि। ठीकु आहे, आई लव टू बी हेयर। ठीकु आहे, वेयर आई एम करंटली। टू बी इन्फिनिटिव फॉर्म आहे। हिन जो प्रेज़ेंट फॉर्म छा आहे, हिन जो प्रेज़ेंट फॉर्म आहे इज़, एम एंड आर। ठीकु आहे, प्रेज़ेंट फॉर्म आहे हिन जो। जीअं गो जो प्रेज़ेंट फॉर्म आहे न, गो ऐं गोज़, ईअं बी जो प्रेज़ेंट फॉर्म आहे इज़, एम एंड आर। फॉर एग्ज़ाम्पल कीअं, ही इज़ अ डॉक्टर, ही इज़ अ डॉक्टर। ठीकु, या वरी एम, आई एम अ डॉक्टर, आई एम अ डॉक्टर। आर, you are a doctor, you are a doctor। ठीकु आहे, आर, एम, इज़, ये छा जा आहिनि फॉर्म्स, ये बी जा प्रेज़ेंट फॉर्म्स आहिनि। ये प्रेज़ेंट सिंपल टेंस आहे, प्रेज़ेंट सिंपल आहे। प्रेज़ेंट सिंपल में तव्हां ख़बर आहे न, गो ऐं गोज़ इस्तेमालु कंदा आहियूं। फॉर एग्ज़ाम्पल मां चवां त ही गोज़ टू डॉक्टर, ही गोज़ टू अ डॉक्टर। ठीकु आहे, आई गो टू अ डॉक्टर, यू गो टू अ डॉक्टर। ठीकु आहे, या आई गो टू हाउस, या आई गो टू लाइब्रेरी, आई गो टू कुझु बि।
या शी गोस त छा में अचनि था प्रेज़ेंट फॉर्म आहे त बी जी प्रेज़ेंट फॉर्म आहे इज़ एम आर यानी कि हिते जेको इहो सेंटेंस इस्तेमालु थियल आहे एम इहो छा आहे इहो मेन वर्ब आहे बी जो ठीकु आहे बी मेन वर्ब आहे न त उनजो प्रेज़ेंट फॉर्म आहे इहो ठीकु आहे प्रेज़ेंट फॉर्म आहे प्रेज़ेंट फॉर्म में टिनि तरीक़े सां इस्तेमालु थींदो आहे अलॻि अलॻि प्रोनाउन सां गॾु अलॻि अलॻि ठीकु आहे ही शी सां इट सां गॾु इज़ लॻंदो आहे आई सां एम लॻंदो आहे यू सां या प्लूरल सां वरी आर लॻंदो आहे हिन जो हिते ॾिसूं था त पास्ट छा आहे इज़ जो वाज़ ऐं वर ठीकु आहे आई वाज़ अ डॉक्टर आई वाज़ अ डॉक्टर आई वाज़ अ डॉक्टर यू वर अ डॉक्टर यू वर अ डॉक्टर कुझु बि हणी सघो था ठीकु आहे यू वर अ डॉक्टर हणी सघो था तव्हां ठीकु आहे यू वर अ डॉक्टर आई वाज़ अ डॉक्टर दे वर डूइंग समथिंग कुझु बि वाज़ ऐं वर जेको आहे छा आहे पास्ट फॉर्म आहे ऐं पास्ट पार्टिसिपल छा आहे बीन बी डबल ई एन बीन आई हैव बीन देयर इन मॉरिशियस लास्ट वीक ठीकु आहे बीन ठीकु आहे ऐं हिन जो जेको आहे प्रेज़ेंट पार्टिसिपल तव्हां ख़बर आहे बीइंग ॿुधो हूंदो न बीइंग ठीकु आहे बीइंग अ डॉक्टर आई वुड एडवाइज़ यू दैट यू शुड स्टॉप स्मोकिंग बीइंग त हाणे जेको टू बी जेके तव्हांखे मां वर्ब्स ॿुधाया त उनजी चेन कीअं थी हले पहिरियों फॉर एग्ज़ाम्पल पहिरियों बी पोइ टू बी ठीकु इज़ एम ऐं आर उन खां बाद में छा उनजो वाज़ ऐं वर पोइ बीन बी डबल ई एन ठीकु आहे बीन उन खां बाद में बीइंग ठीकु आहे इहो साॻियो ई वर्ब आहे हिकिड़ो ई वर्ब आहे इनजो सिर्फ़ु छा आहे इनजो सिर्फ़ु टेंस मटे थो ठीकु आहे बी आहे टू बी थी वियो प्रेज़ेंट में हे हणंदासीं पास्ट में हे हणंदासीं पास्ट पार्टिसिपल में थर्ड फॉर्म हे फोर्थ फॉर्म हे हाणे सम्झी ॻाल्हि त हाणे वर छा आहे पास्ट सिंपल टेंस जो जेको आहे न में इस्तेमालु त आई वर अ डॉक्टर हिते सिर्फ़ु छो त ख़्वाहिश ज़ाहिर करे थो इन करे पाण आई वर हुयोसीं आई वाज़ बि सही आहे पर छो त ख़्वाहिशनि में पाण अक्सर करे वर हणंदा इन करे वर थी वियो इफ़ आई वर अ डॉक्टर छो त ख़्वाहिश ॾेखारे थो इन करे पाण वर आयो आहे पर आहे छाजो जुमिलो आहे प्रेज़ेंट पास्ट सिंपल जो पास्ट इंडेफिनेट टेंस जो जुमिलो आहे आई वर अ डॉक्टर अगरि मां डॉक्टर हुजां हा आई वुड हेल्प द पुअर बाक़ी कंडीशन साॻी आई वुड हेल्प पुअर पास्ट सिंपल जो आहे हाणे सम्झो हे पास्ट सिंपल आहे वर यानी कि पास्ट सिंपल हे मेन वर्ब थोरो इस्तेमालु थियल आहे मेन वर्ब आहे हेल्पिंग वर्ब न अच्छा ॿी ॻाल्हि हेल्पिंग वर्ब अगरि हुजे हा त हेल्पिंग वर्ब छाजो आहे पास्ट कंटिन्यूस जो न छाजो पास्ट कंटिन्यूस जो सारी ॻाल्हि आहे त पास्ट कंटिन्यूस जो रूल आहे त हमेशह इंग फॉर्म लॻंदी आहे छा लॻंदी आहे इंग फॉर्म ING लॻंदी आहे माने वाज़ हुजे त ING हुजे ई हुजे आई वॉज डूइंग दिस आई वॉज डूइंग माई वर्क इंग फॉर्म लॻंदी आहे इंग फॉर्म लॻंदी ई लॻंदी आहे हिते इंग फॉर्म आहे ई न छो त हिते को अहिड़ो को वर्ब ई कोन्हे को ॿियो वर्ब ख़ुदि हे ई वर्ब आहे इन करे इंग फॉर्म बि कोन्हे का ठीकु आहे मुंहिंजी ॻाल्हि में मुंहिंजे ख़्याल में तव्हांखे शयूं सम्झ में आयूं हूंदियूं ठीकु आहे इंशाल्लाह मिलंदा नेक्स्ट वीडियो में तेसिताईं अल्लाह हाफ़िज़